हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल। आज का रेसिपी तो बहुत स्पेशल है। आपका ये पंकिन का पंकिन और बम्बू सूट, बम्बू टेंगा, उसको मिक्स करके भाजी करके आपका बनाया वाला करी है। और एक एक आपका इरोम्बा है। और थोड़ा सा एक और अंडा और ये आप आलू टमाटर मिक्स करके बनाया वाला सब्जी है। और थोड़ा सा ऑमलेट। हाय मैम, ngasiꯒꯤꯗꯤ स्पेशल ꯑꯣꯏꯕꯅꯤ ꯂꯣꯏꯅꯅ ꯕꯦꯕꯤ ꯕ꯭ꯂꯣꯛꯅ ꯆꯥꯔꯣꯏꯕ ꯏꯟꯖꯥꯡꯗꯨꯅꯤ꯫ ꯌꯦꯔꯨꯝ ꯊꯣꯡꯕ ꯑꯃ ꯂꯩꯔꯦ, ꯌꯦꯔꯨꯝ ꯊꯣꯡꯕ ꯆꯥꯔꯣꯏ, ꯑꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯑꯣꯝꯂꯦꯠ, ꯌꯣꯡꯆꯥꯛꯀ ꯑꯂꯨꯒ ꯏꯔꯣꯝ ꯑꯃ ꯈꯥꯃꯦꯟ ꯑꯁꯤꯟꯕꯤ ꯇꯧꯔꯒ, ꯑꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯄꯥꯝꯖꯕ ꯃꯥꯏꯔꯦꯟꯅꯦ, ꯌꯣꯡꯆꯥꯛꯅꯦ, ꯁꯣꯏꯕꯨꯝꯅꯦ ꯇꯧꯔꯒ ꯊꯣꯡꯕꯅꯤ, ꯉꯥ ꯈꯔ ꯍꯥꯞꯄꯒ꯫ ꯑꯩ ꯆꯥꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯃꯃꯥꯡꯁꯤꯗ ꯂꯥꯏꯒꯤ ꯈꯖꯤꯛꯇꯪ ꯊꯥꯗꯣꯛꯆꯒꯦ꯫ तब तो खाने खाने के लिए शुरू करेगा। मैं हौजिक चाबा हौजरगे। जेरुम थोंबसीदगी हाना हौजरगे। बेबी ब्लॉगना चारोइबा येरुमदुनी। ना आवरे। यस बढ़िया है, एकदम फाइन है, बहुत अच्छा है। माइरम थोंबसे अइना पामजाबा। ना आवरे माइरम थोंबसे। पंकिन का सब्जी तो एकदम बढ़िया है। एक मैडम ने दिया है खाने के लिए पंकिन को, तो इसलिए हम बनाए हैं। टेस्टी था, अपना बस्ती से लाया वाला है।
영탁이 영탁 영탁 빼니 얘는 통고 따뜻이 영탁 다 오더라. आज का वीडियो तो इतना ही है। फिर नेक्स्ट वीडियो में फिर मिलेंगे। तो मयाम वीडियो से मतंग असिदे लोइसिनजरे मतंगी वीडियो दमु उनरसे बाय बाय।